सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। बिहार समेत देश के कैकन भाग में पंचांग के अनुसार होली पर्व आज मनावल जा रहा है। अपने सभे के होली के ढेरे बधाई। देश भर में कल धूमधाम से मनावल गए होली। आज पंजाब में मान मंत्रिमंडल के 10 गो मंत्री लेटन शपथ। आज दोपहर 12:30 बजे से पंजाब में कैबिनेट के पहला बैठक भी आयोजित कैल जाए। कुलतार सिंह हो सका थन पंजाब विधानसभा के अध्यक्ष। उत्तर प्रदेश में 25 मार्च के मुख्यमंत्री पद के शपथ जोगी लखनऊ स्थित अटल बिहारी वाजपेयी स्टेडियम में सांझ के 4 बजे लेतन। इस शपथ ग्रहण समारोह में वीआईपी के साथे आम आदमी भी शामिल होतन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार और बिहार विधानसभा के अध्यक्ष विजय कुमार सिन्हा के बीच जब तीखा बहस होयल हल, ओकर जड़ी में लखीसराय के एसडीपीओ रंजन कुमार हलन, जिनका आखिरकार वहां से हटा देवल गए। हजारीबाग के सिघरावा एसबीआई एटीएम तोड़ के लुटेरा लूट लेलन 26 लाख रुपया। पटना में होली में ड्यूटी से गायब 4 गो महिला सिपाही के सस्पेंड कर देवल गए। गढ़वा में एगो डीजे गाड़ी 5 गो आदमी के रौन देलक। एकरा में 2 गो महिला और 3 गो पुरुष के मौत के है खबर। कश्मीर फाइल फिल्म के निदेशक विवेक अग्निहोत्री के वाई श्रेणी के सुरक्षा दिल गए। द्वारिका के त्रिवेणी नदी में डूबे से 5 गो जवान के मौत हो गए। पिछला 24 घंटा में कोरोना के 2528 केस सामने आयल है। पिछलका 24 घंटा में 149 आदमी के मौत भी होल है। स्वास्थ्य विभाग कहल है कि संभर के रहे जा, कोरोना फिर आ रहा है। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 24वां दिन है। कल रूस यूक्रेन के लवीव पर लगतरिये ताबड़तोड़ हमला कैलक। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन और चीनी राष्ट्रपति जिनपिंग के बीच होयल विजुअल बातचीत। दोनों नेता युद्ध रोके पर कैलन विचार। बांग्लादेश में इस्कॉन मंदिर पर हमला करके लूटपाट और मारपीट कैल गए। अमेरिकी राष्ट्रपति जे बाइडेन रूसी राष्ट्रपति पुतिन के हत्यारा, तानाशाह और ठग कहलन। रूस यूक्रेन युद्ध के बीच अमेरिका फ्रांस और इटली के साथे भूमध्य सागर में कर रहा है सैनिक अभ्यास। झाझा स्टेशन पर आरपीएफ के जवान 2.5 लाख नकली नोट के साथे ठग के गिरफ्तार कैलन। और अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व क्रिकेट कप में आज भारत के मुकाबला ऑस्ट्रेलिया के साथे हो रहा है। ऑल इंग्लैंड बैडमिंटन टूर्नामेंट में भारत के जलवा बरकरार है। लक्ष्य सेन और गायत्री सेमीफाइनल में जगह बनौलन। रोजर फेडरर यूक्रेन में बच्चा सभे के सहायता लेल 375 करोड़ के सहायता राशि दिलका है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम धीरे धीरे गर्मा रहा है। मौसम विभाग तो ऐसा सूचना दे रहा है कि ई बच्छर गर्मी भी बड़ी जोर पड़त। गर्मी से बचते कोरोना भी अपन गोड़ पसार रहा है। कोरोना से बचे लेल नियम के पालन करते, मुंह होना पर मास्क जरूर लगाते। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।